नमस्कार, जय जोहार, मैं श्याम पटेल अउ आप मन देखत हो अपन यूट्यूब चैनल सावधान छत्तीसगढ़। और संगवारी हो, आज मैं आप मन ल बताना चाहता हूँ कि अभी हाल ही में कटघोरा में अग्रसेन भवन में 90 जोड़ा शादी होइस। 90 जोड़ा मतलब 90 दुल्हन और 90 दूल्हा के शादी होइस। तो संगवारी हो, मैं आप मन ला आगे कुछ भी जानकारी दे से पहले या फिर कुछ भी बताए से पहले मैं आप मन से चाहता हूँ कि आप मन अभी तक सावधान छत्तीसगढ़ के चैनल ला सब्सक्राइब नहीं करे होहू तो सब्सक्राइब कर लेवा। तो संगवारी हो, मैं अब आप मन ला आगे बतावत हूँ कि 90 जोड़ा शादी कैसे होइस। कोरबा जिला के आसपास के जम्मो शहर गांव के जतका भी गरीब दुखी या फिर कहा जाए जेन मन सरकारी या फिर सामूहिक शादी करना चाहत रहिन, तेमन के शादी कोरबा जिला के अंतर्गत कटघोरा में अग्रसेन भवन में संपन्न कराए गिस। संगवारी हो, एमा जैसे 90 जोड़ा जो आए रहिन हे, तेमन ला बाकायदा ओमन ला ड्रेस दिए गे रहिस हे, शादी जोड़ा दिए गे रहिस हे दूल्हा दुल्हन मन ला, मतलब पहिने के ओमन ला हर एक चीज दिए गे रहिस हे, चप्पल से लेकर सर में बंधे पगड़ी तक के। तो संगवारी हो, मैं आप मन ला ये भी आगे की जानकारी बताना चाहता हूँ कि जैसे ही दूल्हा दुल्हन के शादी के लिए बाकायदा जतका 90 जोड़ा दूल्हा हे, तेमन के बाकायदा बारात घलोक आइस और बारात के आए के साथ में ओमन के पेरघोनी घलोक होथे और मस्त बाजा गाजा के साथ बारात आइन, ओमन के पेरघोनी घलोक होइस। पेरघोनी होए के बाद म ओमन जैसे ही आगे बढ़िन तो ओमन ला एक, कहा जाए हॉल में सबके मंडप सजे रहिस हे और सबके मंडप सजे के वो जगह म सबके एकदम विधिवत शादी भी संपन्न कराए गिस। संपन्न होए के बाद ओमन ला 500 रुपया नगद एवं 1000 रुपया जोड़ा मन ला ऐसे लिफाफा में दिए गिस, मतलब एक चेक दिए गिस। ओकर बाद में सुने में ये भी आथे, सूत्रों से जानकारी ये भी मिलथे कि ओमन ला 50,000 के चेक और कहीं से मिलही, या हॉस्पिटल से या फिर जे जगह से ओमन ला लाए गे रहिस हे ते जगह से, मतलब आंगनबाड़ी के अंतर्गत। तो संगवारी हो, ऐसे करके कुछ रहिस हे। ओकर बाद में पेटी मिले रहिस हे, पेटी म रजाई, कंबल, तकिया, ये सब चीज रहिस हे और कई सारा सामान रहिस हे, बर्तन भांड़ा, ऐसे करके। तो मतलब बहुत कुछ मिले रहिस हे संगवारी हो। यही सब चीज होवत रहिस हे। अच्छा खासा शादी हो गिस और ये शादी होइस संपन्न 21/5/2022 के संपन्न होइस हे संगवारी हो, कटघोरा अग्रसेन भवन म मुख्यमंत्री सामूहिक कन्या विवाह जो रहिस हे वो संपन्न होइस एक अच्छा तरीके से। और एमा कई सारा आदमी मन रहिन हे, कई विभाग के आदमी मन रहिन हे, वो सब झन शादी ला संपन्न कराइन। खास जानकारी मैं आप मन ला बता दूं कि सृष्टि फिल्म प्रोडक्शन म अभी हाल ही म एक नया पिक्चर रिलीज होए हे, जेकर नाम हरे नोनी, जेकर डिस्क्रिप्शन बॉक्स म मैं ह लिंक दे दे हूँ, आप मन वहाँ से जाके देख सकत हव। और ये जो पोस्टर हे, ये ला आप मन देखते हो, साथ में आप मन वो चीज पिक्चर ला भी देखव, अगर आप मन अभी तक नहीं देखे होइहा। लिंक ला टच करिहा, तुरंत पहुँच जइहा सृष्टि फिल्म प्रोडक्शन म। सीधा पिक्चर के लिंक हरे, वीडियो के लिंक हरे, आप मन वहाँ जाके देख सकत हव। और साथ ही साथ में आप मन ला ये भी कह दे कि आप मन ये चैनल ला सब्सक्राइब कर लेव, ऐसे जानकारी आप मन ला बहुत सारा मिलही। और आप मन जब पिक्चर देखे बर जइहा सृष्टि फिल्म प्रोडक्शन म नोनी पिक्चर, जेन ह हॉरर हे, तो आप मन ओला देखे जइहा, तो आप मन वोहू चैनल ला सब्सक्राइब कर लिहा। तो संगवारी हो, अब देवा मोला विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।